बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। प्यारे बच्चों, अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। गौरी अस टेलीविजन परान आज ये परुन बरतानिक पेज नंबर 56 सारी बच करू पन किताब। बरतानिक पीठ सपुद अमरीकाहस मज अमुक किस्मक तजुर्बा दपा बरतानिक पीठ हसा सपुद अमरीकाहस मज अमुक तजुर्बा। ٲخرس कोर 1923 ईस्वीयस मज BBC तो ब्रेड टेलीविजन कंपनी पान वन रलित बाज़ाब्त पीठ तस्वीर सोजनुक इंतजाम। ٲخر हसा कर 1923 ईस्वीस मज हसा कर BBC ब्रेड टेलीविजन कंपनी हसा कोर पान वन बाज़ाब्त पीठ तस्वीर सोजनुक इंतजाम। दोयमी आलमी गीर जंग पत लोग टेलीविजनस दुनियास मज चले जा तो हज ज़बरदस्त तरक्की परनावन। दपान दोयम येल आलमगीर जंग वो कि तम पत हसा गो टेलीविजन दुनियास मज आव अख चले जा यस आव ज़बरदस्त तरक्की मज परनावन। टेलीविजन रेडियो खुद ज़्यादा पेचीद। दपान टेलीविजन हसा रेडियो खुद ज़्यादा पेचीद। रेडियो सिर्फ बोजनुक चीज़। रेडियो हसा गोब्रो सिर्फ बोजनुक चीज़ क्या हेकान रेडियो बोजती हसा अगर न्यूज़ बोजन सुबह या कह प्रोग्राम बोजन तो तेल हसा हेकान बोजित हेकान वुचित कि टेलीविजन वुचनुक ते बोजनुक ते। दपान टेलीविजन हसा वुचनुक ते तो बोजनुक ते अथ कुन ते अच्छो दिनवो काम करान। दपान अथ हसा अच्छो दोनवई काम करान। टेलीविजन गई जरिए यह तस्वीर तुलनुक मरहलन अंदर एक जाय पे बे जाय तम वातान। दपान यह टेलीविजन हसा तुम वुचो सा पाने अम जरिए हसा वातान तस्वीर एक मरहल पे बेकिस तान एक जाय पे बे जाय तम। गोडनिकिस मरहलस मज टेलीविजन कैमरा तथ प्रोग्रामस मज तुलान युस हावन आसि। दपान टेलीविजन यथ मरहलस मज अख कैमरा अंदर युस हसा अमुक तस्वीर तुलान युस अस हावान दोयमिस मरहलस मज टेलीविजनस ट्रांसमीटर यम तस्वीर लहरन हंद जरिए यह हवाहस मज दूर दूर तम सोजान। दपान अत मज हसा दोयमिस मरहलस मज क्या टेलीविजन युस तस्वीर तुलनुक हिंद जरिए हवाहस मज हसा दूर दूर तम सोजान। त्रेमिस मरहलस मज यह लहरन सानन टेलीविजन सेट अंदर वातान तो सु प्रोग्राम तथ पट वुचान इत पट गोडनिकिस मरहलस मज तस्वीर आय तुलना। दपान अत मज हसा त्रेमिस मरहलस मज हसा टेलीविजन युस यह अंदर वातान हसा सु प्रोग्राम तथ पट वुचान इत पट गोडनिकिस मरहलस मज तस्वीर आय तुलना। टेलीविजन कैमरा तस्वीर टुकर टुकर करान। दपान इस टेलीविजन तस्वीर हसा हेकान टुकर टुकर कर मगर टेलीविजन सेटुक तस्वीर ट्यूब यमन टुकरन दुबार जोड़ अख मुकम्मल तस्वीर बनावान। दपान यह सह चीज़ गोब्रो यह कैमरा अत हेक इंसान टुकर टुकर कर तुम वुचान यह लेड यथ हेको अलग अलग कर बे हेकि अगर अख गो फुटराउन प्यूंत प्यूंत करन बे गो हुत कन वाट दित कि पत खोलो यह ना बल्कि यथ हेको प्यूंत प्यूंत कर पत हसा बे यह तस्वीर ट्यूब बे मतलब जोरान यह हसा बे करा बराबर। यह तस्वीर ट्यूब टेलीविजन सेटस अंदर आसान। दपा यह तस्वीर ट्यूब यह टेलीविजन सेटस आसान अंदर। यह तस्वीर हवाक लहर तो रटान यह अख हवाच लहर रटान। टेलीविजन सेट सह जाय यथ मज प्रोग्राम सपदान दपा टेलीविजन सेट हसा सह जाय यथ मज हसा प्रोग्राम सपदान अख खुल डुल ते बोड़ कैमरा आसान। दपा अत मज हसा खुल डुल तो बोड़ कैमरा आसान त्युत बोड़ हरगाह अत अंदर कह ड्रामा पेश करने खतर कुल या मकान आसान हावन तमुक सेट गस अत मज लगित आसन। दपा अत मज हसा ये सेट आस लगित अत मज कह ते कल या मकान कुल मकान प्रथ कह हसा तमुक गस अत मज आसन कि यह हावन प्रथ कह अकड़ गस
گژھِ اورٕ یور پھیٖرِتھ تھوٗرِتھ تہٕ نژرَن والٮ۪ن نثرن دوٗرِتھ ہٮ۪کان وۄنۍ چھُ یہِ سٮ۪ٹَس ہیوٗس منٛز یوٗت پرٛوگرام تیار کران بٔلکہِ کھُل مٲدانن منٛز تہِ دوٗر جاے سپدن والٮ۪ن پرٛوگرام چھِ پیش یِوان کرنہٕ ٹیلی وِجن ییٚمہِ قٕسمٕکۍ لہرن ہواہس منٛز دوٗر دوٗر سوزنہٕ چھِ تِم چھِ سیوٚد تہٕ سادٕ برٛونٛہہ کنہِ پکان گوٚو دپان یُس یہِ ٹیلی وِجن چھُ أمۍ ہسا چھِ واریاہ قٕسمہٕ لہرن ہواہس منٛز دوٗر دوٗر تام یِوان سوزنہٕ یہِ ہسا چھِ آسان سیوٚد برٛونٛہہ کنہِ زن چھِ آسان یہِ برٛونٛہہ کنہِ ہرگاہ یِمن وتھِ منٛز کانٛہہ ٹھوٚر یہِ مِثالے کانٛہہ تھزر عمارت یا تھوٚد بالہٕ تلہٕ چھنہٕ یِم برٛونٛہہ کنہِ ہٮ۪کان پٔکِتھ دپان اگرے مِثال ونو أسۍ کانٛہہ تھٔز عمارت چھِ آسان یا بال چھِ آسان یا بیابٲن چھِ آسان یا مکان یِم ہسا ہٮ۪کن نہٕ تُلِتھ کینٛہہ اَوَے مۄکھ چھُ ٹیلی وِجن سِٹیشن ایریاہس یُس ہواہس أنٛدری لہرن سوزنہٕ چھِ یِوان یِم ما ہٮ۪کن گوٚو مکان تھوٚد ؤتھِتھ تہٕ پتہٕ تُلو تہٕ ہاوو بیٚکِس جایہِ نہ تُہۍ وٕچھِو سا پانے گوٚو کُنہِ تہِ جایہِ ہُنٛد مکان یا بِلڈِنٛگ یا عمارت یا سکوٗل یا ہسپتال یا کانٛہہ کارخان تُہۍ وٕچھِو پانے یہِ کِتھ کٔنۍ چھِ یِوان مطلب ٹیلی وِجن سٮ۪ٹس منٛز یِوان یہِ ہاونہٕ ٹی وی یس منٛز چھِ أسۍ وٕچھان یہِ چھِ اکھ ہواہٕکۍ اکھ لہرن منٛز یِوان ہاونہٕ یہِ چھِ پرٛٮ۪تھ کانٛہہ ہٮ۪کان گرِ بِہِتھ وٕچھِتھ مطلب کُنہِ تہِ مُلکس منٛز آسہِ کانٛہہ پرٛوگرام چھِ آسان کیٛازِ مےٚ ووٚن گۄڈنٮ۪تھٕے تۄہہِ أسۍ چھِ وٕچھان ریڈیو چھِ أسۍ ہٮ۪کان بوٗزتھٕے یوتن بٔلکہِ وٕچھِتھ چھِنہٕ أسۍ ہٮ۪کان کینٛہہ ٹی وی چھِ أسۍ ہٮ۪کان وٕچھِتھ تہِ تہٕ بوٗزِتھ تہِ کُنہِ تہِ جایہِ لٔگۍتن کانٛہہ پرٛوگرام سُہ امریٖکاہس منٛز ٲسِن سُہ پاکِستانس منٛز ٲسِن سُہ ایٖرانس منٛز ٲسِن سُہ کشمیٖرس منٛز ٲسِن سُہ ہندوستانس منٛز ٲسِن کُنہِ تہِ مُلکس منٛز کُنہِ تہِ جایہِ کانٛہہ عمارت یا کینٛہہ أسۍ چھِ وٕچھان خانہ کعب نتہٕ یُس تور گژھِ سُے وٕچھِ تُہۍ وٕچھِو پانے گوٚو خانہ کعب تام چھِ أسۍ ہٮ۪کان یتھ وٕنکٮ۪نس ٹی وی یس منٛز وٕچھِتھ یا وٕنکٮ۪نس چھِ اَسہِ موبایل فون اٮ۪نڈرایڈ فون چھِ اتھ چھِ آسان کیمرا امہِ کہِ ذٔریعہٕ تہِ چھِ أسۍ ہٮ۪کان وٕچھِتھ یہِ ہر کانٛہہ چھِ أسۍ پرٛوگرام تہِ ہٮ۪کان وٕچھِتھ پرٛوگرام زیادٕ دوٗر واتنہٕ خٲطرٕ چھُ ریلوے سِٹیشن بناونہٕ یِوان دپان یُس یہِ پرٛوگرام یہِ زیادٕ دوٗر یہِ ہسا چھِ یِوان اکھ ریلوے سِٹیشن بناونہٕ رِلے سِٹیشن چھِ یِوان یہِ بناونہٕ رِلے سِٹیشن گوٚو سُہ سِٹیشن یُس پرٛوگرام کرنہٕ والٮ۪ن اصوٗلن سِٹیشن چھِ تصویٖر پنٕنۍ ذٔریعہٕ بیٚیہِ ہن برٛونٛہہ کنہِ دھوکہٕ دِوان دپان یہِ ہسا چھِ اکھ یِوان چھِ امیُک اکھ سِٹیشن بناونہٕ أکِس جاین پٮ۪ٹھ پتہٕ ہٮ۪کان یِم تصویٖر اورٕ یور سوٗزِتھ زن چھِ آسان یِم برٛونٛہہ کنہِ گوٚو وٕنکٮ۪نس گوٚو أسۍ یُتُے انشاء اللہ پرو أسۍ پگاہ ییٚتہِ پٮ۪ٹھ بِہِو رۄبس حوالہٕ